सेवालाल महाराज की। जय। तोन बलाऊं सगुणा माऊली। तोन हाक मारू बापेरी माऊली। कोडो मांडू तुला ज्ञान। वा, वा। चराचरे वास करवा चैतन्य शक्ती। हा, हा, हा। गोरमाटी समाजेरो कुळदैवत। वा, वा, वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादास माऊली। हा, हा। कैलासवासी वसंतराव नाईक। वा। डॉक्टर संत श्री रामराव बापू। वा, वा, वा। येंदु चरण पसले ताणी कार्यक्रम सुरुवात करवाचा। हा, हा। आजेरो कार्यक्रम निमित्त। वा, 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 वा। हमारो बापू जाधव रामजी, हा, हा। नाईक। वा। येनुन देवाज्ञा वेगी। वेगी, वेगी। आणि येंदूर तेरवीर निमित्तेती। वा, वा। रातभर किती नामेरो दान चालू छ। साधू संत के, म्हणून के लाठास। शेवटचा दिवस गोड व्हावा। शेवटचा दिवस गोड व्हावा। वा, वा। शेवटेरो दन मिठो वे सारू। हा, हा, हा। भगवंतेन प्रार्थना करेर छ परमेश्वरा। वा, वा, वा। हमारो एक पवित्र परमात्मा तारीख नाही छ। आहे छ। एने त्रिकाल शांती द। एन पुन्हा रूपे जन्मेन मेल। एर हातेती आचो कार्य घडे द। वा, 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 वा। तोन हमार कोटी कोटी वंदन छ। आओ। हा? हा, हा, हा। सेवा भाया बलायो। बलायो। तोन हाक मारू सुगुणा मावेली। लजा रखाड मेरी माया। ए या। सगुणे माझो कल लागो। निर्गुणेम कद देखेवाळ छ। हा, हा, हा। हा? वा, वा, वा। करताणी। हा, हा। अनंत उपकार छ। छ, छ। जन संत केन छ लगे। वा, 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 वा। ए सेवा भाया, करूचु वंदन, रूडी आजोबी मारो नंदन रे। ए आईवा, करूचु वंदन, रूडी आजोबी मारो नंदन रे। ए सेवा भाया, करूचु वंदन, रूडी आजोबी मारो नंदन रे। करूचु वंदन, रूडी आजोबी मारो नंदन रे। ए सेवा भाया, करूचु वंदन, रूडी आजोबी मारो नंदन रे। होती हानी। तब तब अवतार लेती माँ भवानी। जना जना धर्मे पाणी वच। जना जना अवतार लच। अबे लग बोलो। वाह। हरिभक्त परायण। हा, हा। अभय महाराज। वाह, वाह, वाह। अन आबाला जे बोलो। हा, हा। हमारो भाई, नाम काई महाराज? हा, पंडित महाराज। हा? वाह। आणि सुंदर असो कार्यक्रम किदे। वाह, वाह, वाह। हा। हा, हा। करताणी केर छ। हाव क। जाग्या जाग्याची महिमा। गोकुळ उतरले रामा। गोकुळ उतरले रामा। वाह, वाह, वाह। हा? हा, हा, हा। बाई। हा, हा। चावळ रांधच आणि एकच चावळ वटावच। हा, हा। अवन दाबन देखच। देखच। एक चावळे परती, हा। पुरे भगोलार परीक्षा छ। वाह, वाह, वाह। एक चावळे परती। हा, हा। से भगोलान चापले नी ऊ। चापले रे। हा। हा, हा। एकच चावळेन चापलं छ। हा, हा। आणि वन देखच शिजगो काई। वाह, वाह, वाह। हा। हा। एके चावळे परती पुरे भगोलार परीक्षा छ। हा, हा। करताणी रात भरे कंती ज्ञानी पंडित लोक बेटे बेरे छ। हा, हा। मस्त सामळ रे छ। वाह, वाह, वाह। हा? हा, हा। करताणी याडी बाप कावडेर काशी छ। ओज घरेर देवता सासी छ। ओज घरेर देवता सासी छ। वाह, वाह। हा? हा, हा। आणि जत्तोणी जीवते छ। ओतोडीच खराव। महाराज केरो तो अबाल। हा, हा। हा? वाह, वाह, वाह। आंधी उंदार याडी बापेर नाम। हा, हा। केर जमी। जमे निकलागो। जमच पण कुकरन। हा, हा। एक नाम आब जर के तो एक 6 मिनार बाद केवणा। वाह, वाह, वाह। दोईर एक सारखे नाम के पण वन सराप छ। हा, हा, हा। वन? सराप छ। हा। हा। करताणी मस्त रेन चले जावणा गच। चले जावा। हा? वाह, वाह, वाह। हा? हा, हा। एक जवणा केतु आई नी। हा? वाह। सोनं मळ जाय र, चांदी मळ जाय। ए हिरा मळ जाय र, मोती मळ जाय। मळ जाय भगवान गाई दया। सोनं मळ कोनी बाबा नायारी। ए, सोनं मळ जाय र, चांदी मळ जाय। ए, हिरा मळ जाय र, मोती मळ जाय। ए, मळ जाय भगवान गाई दया। सोनं मळ कोनी बाबा नायारी रे। वाह, वाह। सोनं मळ जाय र, चांदी मळ जाय। हिरा मळ जाय र, मोती मळ जाय। मळ जाय बंगलान गाडी दयाळा। मळ कोनी बापन याडी। हा। हा, हा। इकून याचं असं पूर्ण युट्यूबच रोखून घेता। हा, हा। हा? प्रकाश भाऊ गोविंद जाधव, पिटगाव, हे हमार भाई सामुती 51 रुपया सप्रेम भेट दिने, धन्यवाद। राजाभाऊ राठोड हसनापूर, हे हमार भाई सामुती 101 रुपया सप्रेम भेट दिने, धन्यवाद, धन्यवाद। वाह, वाह, वाह। हा? हा, हा, हा। करताणी केर छ। हाव क। ए तारे सारू याडी बाप भारी भोगे वेला। बाई, बाई। हा, हा। ए काई आजी दिने तोन, आजी, आजी सलाम रे, आजी, आजी सलाम। बोल, बोल। होत भेद तर जाय, बोल, बोल, जाय। ए हिरा मळ जाय, मोती मळ जाय। ए मळ जाय, भगवान गाई दया। सोनं मळ कोनी बाबा नायारी रे। वाह। हा? याडी बापेरी सेवा करन सरावण। हा, हा। स्वतः दिनो परा। वाह, वाह। हा? हा, हा। पच कना? कना? महाराज केरो तो? हा, हा। एक कोपराम शिळो पातो पडो तो कला। वाह, वाह, वाह। एक कोपराम कोनी रेऊ शिळो पातो? हा? वाह, वाह। बाई धोयन जारी, हा, हा। सरावण बाळ सुलोचना नामेर बाई ती वाया करन लायो। वाह, वाह, वाह। अन लायर बाद में हा, हा। बाई धोयन जारी छ। हा, हा। कोण आंगाडी जताय? जताय। म जसे प्रकारे सेवा कररो छु। वाह, वाह, वाह। शिरापुरीर जेवण देरो छु। हा, हा। वसोच मारी याडी बापेन जेवण देस। देस क लागो। हा? हा, हा। पण बाईन जसे बुद्धी कमी। वाह, वाह। उ बाई काई कीधी? हा, हा। 15 एक दन वर वात मानी। वाह, वाह। 15 एक दन एक महिना काहीतरी सेवा कीधी। हा, हा, हा। हा? वाह, वाह। पण श्रावण बाळ इंद्र छ बांध जाव। हा, हा, हा। हा? इंद्र छ बांध जाव। आणि वोते ती आव। वाह, वाह। आणि याडी बापेर सेवा माई तलीन र। हा। पण बाईन लियार बाद वर दुर्लक्ष वेगो। वाह, वाह, वाह। बाई सेवा कररीच कशेक न कररीच, वो काही विचार कोनी किदो। कोनी किदो। पण बाई धोयन जारी छ। हा, हा। अन कमार हंडी घडरो छ। वाह, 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 वाह। कमार हंडी घडरो छ। हा। हा, हा। ये बाईर माते मांद बेठी। वाह, वाह, वाह। एक मारा काऊ घमारे। ए वीरा काऊ दुराए वीरा। तेरा भाई रे मारो छोरा। कमार कहूँ कमारो। हाव, विराज कवू छु रे वीरेना। तोन भाईज मानू छु रे। वा, वा, वा। हा? हा, हा। पछी हांडी घडरो छ। घडरो छ। जना बाईर केणो आयो। हा, हा, हा। हा? वा, वा, वा। ये के हांडी रांधी जा पड़ा गा। वा, भाई, भाई। भाई बाळा लागे जरा, हमारा जाऊ कमारे। ए हीरा वाह। बाई देख लीधी, ए भिया, मन कलागो एक हांडीर दी पड़द बणा द। वाह, वाह। तोन मांगो दाण दूचू। दूचू कलागो। हा? हा। अब कमारेर काई काम छ? वाह, वाह। हांडी घडेरो। कमारेरो काम? हांडी घडेरो। हा? जना बाईन केला काई हरकत छेनी बाई, म तोन बणा दूचू। हा, हा। पण वो दी पड़द बणान काई कीधी? वाह, वाह, वाह। हा? ए, ये के बणा दे म खाटी मीठी राबड़ी। वाह, भाई, वाह। हा, हा। ए के हम सिरा न पूरी रे। दररोज हांडी खाते ते। वा, वा, वा। वो एकच मुंडेर। पण बाई वसच हांडी बणायन लगाडी। लगाडी। हा? हा। पण वन दी पडत। हा। एकेम शिळे पाळे टकडा। टकडा। खाटी मीठी राबडी। वा, वा। आणि एकेर माई शिरा आणि पुरी। वा, वा। पडदे मा। हाव। आणि डोकरी डोकरान घाल द। हा, हा। आंधी उंदान। वा, वा, वा। शिळे पाळे टकडा, खाटी मीठी राबडी। आणि दोई जणा जेवणेन बेस, दोई शिरा पुरीर जेवण कर। वा। हा? एक दन असो आवगो। आवगो। हा? वा, वा, वा। श्रावण बाळ। हा, हा। घर आवगो। आवगो। अन बाई। वा। बापेर घर चली गी। चली गी। हा? हा। पामणी चली गी। वा, वा। जना श्रावण बाळ आयो घर। हा। हा? वा, वा, वा। आयर बाद में। काई? याडी बापेन विचारो बा। वा। तम बाटी खादे काई? हा, हा, हा। बेटा, हाव। तू न, तू आयस वे हम कुकरन खायवाळ। वा, वा, वा। हा? हा, हा। पण बाई स्वयंपाक करन जामेली ती। जामेली ती। हा? हा, हा। आणि खाटी मीठी राबडी शिळे पाळे टकडार पडद येन मालमच छेनी। वा, वा, वा। याडी बाप बेसगेन शिरान पुरी। हा। वाढ दिनो। वा। जना अब याडीर पेटे मा चपातेनी। चपाती। बाप तरी समंदरच चपातलाच। हा, हा। पण याडीर पेटे मा चपातेनी। हा। पेलोच कोळ नाखी। नाखी। मुंडेर माई। हा, हा। आणि श्रावणेन केला श्रावणा। हाव। ए कुणा सोसा नविया रे बेटा। वा भाई वा। अरे देवळा शिरा पुरी रोरा। ए श्रावणा, आज कुणसो सण छ रे? कुणसो छ रे? आज शिरापुरीर जेवण छ। वा, वा। 6 महिना वेगे, ये शिरापुरी सारू तरस गेछा। तरस गेछा। जना श्रावण बाळ मातो कुट लिदो। आहा। आ बेलग मारी याडी बापेर आपसोई वेरी छ। वेरी छ। म लक्ष दिनो कोनी। वा, वा। या काई वात छ? आहा। हा? ए बेटा। आओ। ए रोजेरो खाओ खाटी मीठी राबडी। काई केळो नासी मेरी रोजेर खाणो खाटी मीठी राबडी। राबडी। आज कलागो कुणसो सण छ बेटा। वा, वा। आणि आज मन शिरापुरीर जेवण वाढो छी रे। हा, हा। हा? वा, वा। जना श्रावण बाळ विचार किदो। किदो, किदो। बाईन काई भांडो काई? हा, हा। बाईन मारो काई? कोनी। हा। हा? वा, वा। जना कंबारे कन गो, हा। सतारे कन गो, गो, गो। आणि निश्चय कर लिदो। हा। आपण याडी बापेन, वा। आपण काशीन ले जायेर छ। ले जायेर छ। हा? हा, हा। सतारे कन गो, वा। आणि कावड बणायो। बणायो। अन बाई आवगी जे बाईन केला, हा, हा। तू तार मायरेनच र। र कला। थोडसे एकदा। वा, वा। म येंदून काशी गिशी फेरान लियावचू। लावचू। अन बाद में म तोन लेन आवचू। हा, हा। हा? वा, वा। भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. भक्ती विना उद्धार नाही कुणाचा. हा। हा। भक्ती विना उद्धार नाही कुणाचा. वा, वा। ऐका हा भाव जीवाचा. वा, वा। हा? हा, हा। जना श्रावण बाळ काई किदो? काई किदो? हा? वा, वा। कावड कर लिदो। हा, हा। याडी बापेन मेल लिदो। मेल लिदो। अन काशी निकळो। हा, हा। ए कांदे भग्या वाढ लिदे सरेवण। ए झाड याडी बापेन कांदे पर अटका लिदो छ। वा, वा, वा। अन श्रावण बाळ जंगलेर रस्ताती निकळो छ। आहा। जंगलेर रस्ताती निकळो छ। हा। हा, हा। पण घनदाट जंगल छ। वा, वा। घनदाट जंगल छ। याडी केला, श्रावणा। हा, हा। अरे मन तरस लागरी छ। वा, वा। मन तरस लागरी छ। हा। हा, हा। रामेन जन्मेन आयेरो कारण छ वो। हा, हा। दशरथ राजा वा। यज्ञ किदो। किदो, किदो। वो यज्ञेम असो निकळो की एके बाणेम तीन जीव मारीस, वा, वा। तो तोन फळपुत्र पायवाळ छ। वा, वा। हा, जना राम जन्मतोच कोनी। हा, हा। श्रावण बाळ चलो जारो छ। वा, वा। आणि याडीन तरस लागी तरी बाप केरो छ, ए वेरा। हा, हा, हा। मत, मत केला। हा। आवडा जंगलेर माई छोरा जाय कत? हा, हा। एकलोच छ। वा, वा। अन कत आपणेन मेलियन कत वटान ले जाय। हा, हा। कत पाणी धुंडिय। वा, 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 वा। थोडसेक हिम्मत रकाड। हा, हा, हा। पण याडी केला, अरे श्रावणा, आओ। मार जीव व्याकुळ वेगो। वेगो। हा? हा, हा। श्रावण बाळेन वाटो मार याडी बाप जर आत पाणीती मरगे। हा, हा। तो म काई करू? करू। हा? वा। ए वडेर झाडेन टांगो कावड। बोल, बोल। वा, वा। ए चाले आते माई झारी झलाला। वा, बाई, वा। बाई झाले भगा। वडेर झाडे पर कावड टांग दिनो। टांग दिनो। वोन वाटो म हेट जर मेल दिनो, आता कोई जीव जीवाला आय, मारी याडी बापेन खाजाय। हा, हा। हा? वा। कारण वडेन कावड टांग दिनो। हा, हा। अन मन आयेन वाट लाभीची आय। वा। हातेर माई झारी लेल दो कमलडू। हा। आणि वाट करतो चलो जारो। चलो। ए गुंदाळारी बांधो छ गाठ। बोल, बोल। मन आयेन सुशी जाय वाट। हा भाई, भाई। ए झाले जगा। गुंदळार गाठ बांधतो बांधतो जारो छ। वा, वा। आणि वाट करतो करतो मन होटो आयेन वाट सुसी छ। हा। नी तो मारी याडी बापेरो वडेरो झाड मन भुला जाय। वा, वा। हा? हा। वाट करतो करतो जारो छ। हा। हा। आणि चलो गो कत? कत? हा? वा, वा। चलो गो। कत? ए चलो जारो दुधिया तळाव। बोल, बोल। ए दादा राधा बेबे स्वीकार ना। हा भाई, भाई। काय चाले भगावढली रो। ए धारो खाती दिरा दे रा रे, ताले भगावढली रो। ए धारो खाती दिरा दे रा। दशरथ राजा वा, वा। दुधिया तळाये पर बेठो वेरो। बेठो छ। झाडेर आडेती अन कोई जीव जीवाल आय। हा। तो बाण बराबर तोल मेलो। वा, वा। जरा खान बुडबुड जरी वाजो, आहा। तो बाण मारू भा। वा, वा। एके बाणेम तीन जीव मारेर छ। हा? हा। अब येन दुधिया तळाव दिकागो। वा, वा, वा। जना श्रावण काई किदो? काई किदो? हा? हा, हा। पेल झारी डबोळो। डबोळो। हा? वा। अन हात पग धोलदो। धोलदो। हा? हा, हा। अन दुसर झारी। आओ। ए बुड बुड आसो आये आवाज। वा भाई वा। वा, वा। दशरथ राजा वेरे सावध। बोल, बोल। ए कांदे भगावढली। ए दारो कदी दिरा दे रा रे, कांदे भगावढली। ए दारो कदी दिरा दे रा। हा? वा। जना बुडबुड वाजी झारी। हा, हा। जशी दशरथ राजार हाते माईती वा, वा, वा। बाण छुटी। हा। हा? हा। बाण छुटी, वोन वाटो कोईतरी जीव जीवाला आताणी। वा, वा। पाणी पिरोच। पिरोच। बाण छुटते बरोबर। हा, हा, हा। नेमका झारी लेल हानू फरो। फरो। वसोज बाण। हा, हा। ए छाती माई बेठो बाण। बोल, बोल। हा, हा, हा। वा, वा। ए राम नाम लेन धरनीन पाड। काई कांदे भगावढली रो। तुकाराम नायक, पिटगाव, हे हमारे बापू समुती 51 रुपया सप्रेम भेट देवाय, धन्यवाद, धन्यवाद। हा? जना बुडबुड आवाज आते बरोबर बाण छोडो। वा, वा, वा। हा। अन सरावण बाळेर छातीम बाण लागो। वा। जना राम जलमतो काई? हा, हा। कोनी। कोनी। राम जलमेरे आंग रामेरो नाम लीधो। वा, वा, वा। अन वो फक्त सरावण। हा। हा? हा। एक राम दशरथ का बेटा। बेटा। एक राम घट घट में बैठा। बैठा। एक राम जगत पसारा। एक ना, एक राम सबसे न्यारा। हा। वा, वा। पछ वो नाम लीधो। लीधो, लीधो। कुण लीधो? हा, हा। सरावण लीधो, राम जलमेर आंग रामेरो नाम। वा, वा, वा। अरे राम करताणी पडो। हा, हा। वसो दशरथ राजा झाडेर हेट उतरो। वा। हा? हा, हा। काई कु करमेरी गति रे घात वेगो बिया। कुकरना बोलू बा, इंदिरे अब कसी गतिया। राजा दशरथ कर विचार निरा। काई कु करमेरी गति रे घात वेगो। कुकरना बोलू बा, इंदिरे राजा दशरथ विचार कर। हा? वा, वा। दशरथ राजा उतरो। हा, हा। अन देखतो सरावण बाळ। पण सरावण दशरथ राजारो र कुण? हा, हा। हा? वा। दशरथ राजारो सरावण र कुण? हाओ। सरावण दशरथ राजा ए दोई मामा भाळज र। वा, वा। कुण र? मामा भाळज। हा। दशरथ राजा वर याडीरो भाई। हा, हा, हा। हा? वा, वा, वा। वर याडीरो भाई। हा। वा। करताणी हा, हा। छातीर माई बाण लागो। वा, वा, वा। जना सरावणेम जीव र। हा, हा। जना सरावण कला मामा। हा, हा। हा? हा। चलो जो कलागो। वा, वा। मारी याडी बाप जंगलेर माई छ। छ, छ। अन वंदु सारू म वाट काढ मेलो छु। वा, वा। जतई वाट जाय। हा, हा। वत जो। पाणी लेदास। हा। हा, वामन चव्हाण, रेवाळो पिटगाव, हमार भाई सामुती 51 रुपया सप्रेम भेट देमाय, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। हा, वा। चलो जोनी रे मामा लेताणी पाणी, मारी याडी रे, मारी याडी रे, बोल सुंदर वाणी। मारी याडी, मारी याडी, बोल सुंदर वाणी। ए, चलो जोनी मामा लेताणी पाणी, मारी याडी रे, मारी याडी, बोल सुंदर वाणी। मारी याडी रे, मारी याडी, बोल सुंदर वाणी। चलो जोनी मामा लेताणी पाणी, मारी याडी, मारी याडी, सुंदर बोलवाणी। हा। वा, वा। मारी याडी मीठो दाग बोलच रे। बोलच रे। पण मारी याडी तोणी पाणी लेजो। हा। मारी याडी बाप कावड झाडेन टंगी वेरी। वा, वा। हा? हा, हा। ओ टाइमेन दशरथ राजा, हा, हा। हातेर माई झारी लेलदो। हा, हा, हा। हा? वा, वा। ए जत जत लागो बापेरी वाट। ए घुंगरारी पकी बांध मेलो छे गाठ। वा भाई वा। चलो जोनी रे मामा लेताणी पाणी, मारी याडी, मारी याडी रे बोलू सुंदर वाणी। मारी याडी रे, मारी याडी रे बोलू सुंदर वाणी। गुंदळारी गाठ बांध मेलो छु कलागो। आहा। अन झारी लेलदो दशरथ राजा, जतेन जतेन वाट जाव छ। जाव छ। भयान वनेर माई। वा, वा। एके झाडेन कावड टंगी छ। आहा। अन दशरथ राजा कावडेन हेट काढ लीधो। वा, वा। हा? आहा। अन पाणीर लोटा लेताणी आजूबाजू फररो छ। आहा। हा? वा, वा। पण बोलेनी। बोलेनी। चावल आवगो याडीन। आहा। बापेन चावल आवगी। वा, वा। की मार छोरा आवगो। आवगो। हा? हा, हा। करताणी याडी बाप केरे बेटा। आओ। ए श्रावणा। आहा। ए काई रिस आई बाळा आदर तोन। बोल, बोल। ए कहा कोनी बोल, कहा कोनी बोल रे तू माता पितान। वा भाई वा। मांगूनी पुन्हा तोनर पाणी। मारी याडी रे, मारी याडी रे, बोल सुंदर वाणी। मारी याडी रे, मारी याडी रे, बोल सुंदर वाणी। रावणा, अरे हम तोन आजेती पाणी कनाई मांगेवाळ छेनी। छेनी, छेनी। एक वणा बोलल। एक वणा। हा, हा, बोल। अन दशरथ राजा निवळ हुकारात भररो। वा, वा, वा। हुकारा? भररो। पण बोलेन तयार छेनी। हा, हा, हा। हा? हा, वा, वा। जना याडी बाप एक पण ठोकली दे। हा। हा? वा, वा। न बोलीस बेटा दे दिया पराण। वा, बाई, वा। ए पछ काई कामी रे हमारो जीवन। बोल, बोल। आता बोल रे वीरा मुंडेती गाळी। मारी याडी रे, मारी याडी रे, बोल सुधरवाणी। मारी याडी रे, मारी याडी रे, बोल सुधरवाणी। बेटा, हम आज तोन कनाई मांगेवाळ छेनी, पण एक वणा बोलल, तू न बोलीस, तो दोई जणा मर जाया, तो पाणी पेवाळ छेनी। छेनी। हम हानू केते बरोबर। हा, हा। दशरथ राजान भी खंत वाटो। वा। एक छोरा बाण खान पडो वेरो छ। हा, हा। आणि येई जर मरगे कवडा दरस लागी। वा, वा, वा। हा? हा, हा। पण वो लिखाण र। र, र। पण वो लिखाण। हा। दशरथ राजा मुंडे माईती बोलो बाई। हा। मार हातेती श्रावणेन बाण लागो छ। वा, वा। अन श्रावण धरणीन पडो छ। पडो छ। हानू केते बरोबर। हा, हा, हा। दोई जणा वेन सराप दिने वन। वा, वा, वा। अरे आज हमार मुंडे माई पाणी नाकेन मा हमार छोरा छेनी। छेनी। जे दन तू मरीस। वा। ओ दन तार मुंडे पाणी नाकेन तार एक छोरा भी कोनी र। वा, वा। चार छोरा र दशरथेन। हा, हा। राम, वा, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न। वा, वा। पण चारी छोरा र काई घर? कोनी र। राम लक्ष्मण वनवासेन। हा, हा। हा? वा। अन भरत शत्रुघ्न मा मार घर। दशरथ राजा मरो, हा। जना ओर मुंडे पाणी नाकेन कोई कोनी र। कोनी र। हा? वा, वा, वा। करताणी, हा, हा। ये दोई वेना तो प्राण छोड दिने, पण पाणी कोनी पीदे। कोनी पी। ओवडी श्रावण मळगो। हा, हा। एके बाणे मा तीन जीव। तीन जीव मरो। वा, वा। जना रामेरो जन्म वी। हा, हा, हा। हा? हा। करताणी राम जन्म देखे राम। प्रेम द्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हाची जगाचा विसावा। हा? हा। याडी बेटारो प्रेम छ। छ, छ। भाई भेनेर प्रेम छ। वा, वा। पती आणि पत्नीरो प्रेम छ। हा। हा। भेन भाईन की। की, की। हा? वा, वा। मार भाई। हा, हा। भाईन शेराई। हा, हा, हा। हा? शेराई राते। राते। हा। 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 शेरा ना की? वा, वा। हाव नी? हा, हा। तरी भेन शेराई। वा, वा, वा। हा। आजी की। हेमो भी। हा, हा। हा? हा, हा। मन तारे कनती काई एक चायनी। चायनी। दी शब्द प्रेमेर बोललो। वा, वा। हा? हा, हा। अरे मन तारे कनती धन चायनी, संपत्ती चायनी। चायनी। हा? हा, हा। भेन की। सन आयो छ रे मोबी सावध वेजो सन। वा, वा। आयो छ रे वीरा सावध वेजो सन। आयो छ रे मोबी सावध वेजो सन। आयो छ रे वीरा सावध वेजो। हा? करताणी भेन प्रार्थना कीदी। आज बाप चलो गो। चलो गो। हा? हा। बाप चलो गो। चलो गो। आणि बापेसरीक चीज मळेवाळ छेनी। छेनी, छेनी। हा? हा, हा। बापेसरीक चीज मळेनी भाई। हा। हा। करतानी भेन भाईन की म भी। हा, हा। मन तारे कंती काई चायनी रे। चायनी। हा? वा, वा। आज मन तारो आधार चावच। हा, हा। तार माई मन याडी बाप देखावच। देखावच। हा। वा, वा। तू तो देश विदेश मा रेस र विराणिया, बाई नमा भुलेस। तू तो पूना बंबई मा रेस र विराणिया, तारी भेन नमा भुलेस रे। ए, तू तो देश विदेश मा रेस र विराणिया, बाई नमा भुलेस। तू तो पूना बंबई मा रेस र विराणिया, तारी भेन नमा भुलेस रे। हा, तू तो देश विदेश मा रेस र विरणिया। बाईन मत भुलेस। तू तो पुना मुंबई मा रेस र विरणिया। भेनेन मत भुलेस। भेनेन मत भुलेस। वा, वा। हा? हा। साडी चायनी, दारा चायनी, चोळी मन चायनी चोळी। वा, बाई, वा। ए, मीठी मीठी बोल म भी प्रेमेरी बोली, मन प्रेमेरी बोली। बोल, बोल। तारे आंखीरो पड़दा खोलेस र विराणिया, बाई नमा भुलेस। तू तो पूना मुंबई मा रेस र विराणिया, तारी भेन नमा भुलेस रे। हा? ए म भी, हा। पुनान र, मुंबईन र, कती र, देशेम र, विदेशेम र। हा, हा। पण एकदान, हा, ए तांडेर माई आजो। वा। पिटगाव तांडेर माई आजो। आजो, आजो। हा? हा, हा। कहा? कहा? तू दूर छे। वा। मारो तारे तुणी आणो वेनी रे। वेनी रे। म गरीब छु। हा, हा, हा। हा? वा, वा। म गरीब छु। हा। हा, हा। भेनेर नाता असे छ। हा, गरीब छी तू। केशव पवार नायक, पिटीगुडा, ये हमार भाऊ सामुती 51 रुपया सप्रेम भेट दिमायत। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। हा? हा, हा। करतानी? हा, ओके। हा, मन तारे कंती काई चायनी। चायनी, चायनी। हा। हा, हा, हा। मन? काई चायनी। हा। हा, हा। ए साडी चायनी, हा। दारा चायनी, माडी मन चायनी, माडी। वा, बाई, वा। ए तारे मुरादी मानी जा बापन याडी, मन बापन याडी। बोल, बोल। ए बाई रे बोले ना तो नजर विराणिया, बाई नमा भुलेस। तू तो पूना मुंबई मा रेस र विराणिया, तारी भेन नमा भुलेस रे। हा? वा। करतानी भेन केरी छ रे। आओ, काई केरी छ? काई एक चायनी। चायनी, चायनी। शब्द प्रेमेर बोललं। बोललं। हा? भेनी भाटण छ। भेन भाटण छ। हा, हा। हा? हा। करतानी भेन की। हाव, काई की? म भी। इसालनी। संतोष जाधव, पिटगाव, हमार भाई सामुती 11 रुपया सप्रेम भेट देवाय, धन्यवाद, धन्यवाद। वीरा तारे घर मा पामणी आई छु र, म भी तारे घर मा पामणी आई छु र। वीरा तारे घर मा पामणी आई छु र, म भी तारे घर मा पामणी आई छु र। ए काळो काया पिलू छु वीरणिया। दूधेवाळो पिदी के दूध, मारी दावत दिनी के दूध। काळो काया पिलू छु वीरणिया, दूधेवाळो पिदी के दूध, अरे बाबा दिनी के। भिया, तारे घर मा पामणी आई छू र। काळो चाया पिलू छू वीरणिया। दूधे वाळो पीदी केदू छू। मारी भावज दिनी केदू छू। हा, हा, हा। खोड़ी ती बाटी खालू छू वीरणिया। पोळी खादी केदू छू। मारी भावज किदी केदू छू। वा, वा, वा। 150 साडी लेलू छू वीरणिया। पैठणी दिनी केदू छू। मारी भावज दिनी केदू छू। वा, वा, वा। अरे भोजाई जर खराब री, 150 रुपया साडी जर दराई, हा, हा, हा। तो स्वतः कनेर पिसा खर्च करन छोरी साडी ले जाव, शेजारीन दकाळे सार। दकाळे। मार भाई घरेर छ याडी। हा, हा। मार भाईन हलको समजिया। वा, वा। शेजाणी जर की काई लाई बाई, या मार भाई तो पैठणी दरायच। दरायच। हा? हा, हा। करतानी भेनेर अत्री माया छ। छ, छ। हा? वा, वा। आजो निंदा याळू भजन मा, आजो मारो भाई, आया ओ मन बजारे, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।